त मुंह कान ला भी धोए से मोर माय संगवारी। ए दादा, मूत दिस। संगवारी हो, आहत नया कपड़ा मूत दिस। ए दे मूतरा मूत दिस। बिकट गरू हे दादू लेकिन। ए ह मोर भाई हे संगवारी हो। ना, ते मोर भाई, ते मोर भाई, मोर भाई। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे सचिन वर्मा ब्लॉग चैनल म। उम्मीद करथों संगवारी हो, आप मन सब मस्त हो, स्वस्थ हो। त संगवारी हो, अभी सुबह के टाइम हवे, 6 बजे हवे, अउ देख सकते हो दे साइड अभी सोए उठ के उठा सबन संगवारी हो अपन मन हा। अउ ए डहार दे मन हमर भाई मन सोवत हवे, रुद्रा भाई। अउ ए डहार हवे नेहा मन हा। कइसे, उठना उठना नहीं हे का? हैं? ए ने, उठना उठना नहीं हे का? अंधियार दे हे। गऊ, पानी गिरत रहिस हे सुबह। हैं? उठ ना हो। का तबीयत खराब हो गई? हैं? त कइसे सोए? त उठ ना हो। ब्लॉग बनाबो। हैं? हाँ, चल। अउ संगवारी हो, अभी बादल ढांके रहिसे, अभी घाम उग गे संगवारी हो, देख सकथो। अब अभी चंद बादल ढांके रहिसे, पानी टिपकत रहिस संगवारी हो। छत में जो सामान रहिस ना, चना वगैरह, ओला मैं हा उतारे हूँ संगवारी हो, मन सोच रहिस हबे। ये देख सकथो, ये दे पानी गिरे हबे, सबूत आप मन नहीं पतियात हो त मैं दिखला भी देथों। ये देख सकथो, पानी वानी गिरे हे, ज्यादा नहीं गिरे संगवारी हो, थोड़ा थोड़ा गिरे, चालू हो गिरिस, बाकी गिरे गे। त मैं छत में जाके सामान मन ल उतार रहूँ, तहन कछु नहीं होइसे सामान मन ह। अउ ऐसा एक दबिका रांधत हे, कइसे लगथे? अरे दबिका रांधत हबे। वाह, सब आए, तबाही। संगवारी हो, मोर फेवरेट साग में से एक ठन अही हरे, कोंढ़ा साग ह। मस्त लगथे संगवारी हो, मसाला कोंढ़ा एक नंबर। देख ए दे, तबाही कोंढ़ा साग। सबे जान तो गए दादा, ते रांधे ते फालतू हो गए। झारन हे। संगवारी हो, अभी लीलू मामा आए रहिस हबे, अउ ओखर ओ पारा में आए हे पूजा। पूजा हबे कहात हे, अउ झारा नेवता दे हबे, अउ गए झारा नेवता दे, अउ हमर घर दबिका मन पूरा रांध रहे, देख सकते हो, दे कोंढ़ा साग, दिल टूट के रख ले। वाह। भात वात सब चीज रांध रहे, अब कोन खाही दबिका? मैं के जन खात रहा। भात भून के नहीं खा लूँ रे। वाह, भात भून के खाबे, वो गरम गरम ला खा नहीं सकबो, बाद में चल देबे। अउ रांध तो डरे हबे। तुमरो घर झारा दे हो? हाँ, हमरो घर दे झारा। ऐसे छोटी घर झारा दे या। हाँ। पानी गिरत रहिस अभी। हाँ, अभी पानी गिरत रहिस हे, अचानक से गिरिस हे। हाँ। सब संगवारी हमर घर सोए रहिस हे, चौथा गे नहीं कंबल लगिस हे। भाई, चौथा गे रहो? हाँ। कौन गाँव? जीरा टोला। संगवारी हो, ए साल ज्यादा घूमे घामे नहीं मिलत हे। ओ साल हमर संदीप भाई मन के शादी होही ना, तब जाबो संगवारी हो बरात वरात, तब मौज करबो। ए साल ज्यादा शादी वादी में कोनो डहार नहीं गे हवन, मजा नहीं आवत हबे। ओ साल जाबो तब मजा आही संगवारी हो। अउ संगवारी हो, फाइनली हमर नेहा बहिनी हो गे, देख सकथो, उठ गे हे, सो उठ गे हे। अउ वहाँ दे दर्पण ला मढ़ा हे, अउ वो बरस घसत घसत दांत ला देखत हे, देखत हे ना? हैं? पानी अउ चालू हो गे। आज तिहार हे। काय तिहार हे? कड़ा बन। काय? पुन्नी तिहार। अउ संगवारी हो, आज हमर गांव में पुन्नी तिहार मानत हे, अउ मस्त पुन्नी तिहार मानत हे इही दिन एकदम। देख सकथो, एकदम अंधियार दे हबे। अउ ते लिपे ते फिर से गए ददा गली पार गए। भगवान तोर ऊपर आया हे, दया वया नहीं मरत। संगवारी हो, या लिपथे ना, तेकर बिहान दिन नहीं तो उही दिन पानी गिर जथे अउ लिपे रहिथे ते पूरा बर्बाद हो जथे, है नहीं का? उसने होथे ना हर दाई, उसने होथे। अउ अभी बरस घसत हे, मैं बरस नहीं घसे हूँ, बरस नहीं घसे हूँ। सुबह वो सो उठ के घसथस ते बरस गऊ, त कैसे हूँ करथस? हैं? हाँ। अउ फिर से पानी चालू हो गई। मैं सो उठ के घसहूँ ना, तब घसहूँ नहीं, बाद में भुला देथों। काबर? तब बरस घसे के याद रखे कर। चल, चल, मैं सो उठ के घसहूँ। ए दे फिर से मौसम ह बिगड़ा संगवारी हो, ए दे। ओतना टाइम पानी वानी छोड़ दे रहिसे, अउ अभी फेर चालू होगे गिरे के। देख सकथो आर पार के नजारा संगवारी हो, अंधियारे हबे। एमे कतना भर बसथे, कतना बसथे, एती पूरा गए। वाह, हाँ, दिहल चढ़थे, नहीं जानस का? इहाँ हमर गिरथे ता। हैं? हाँ, गिरथे ता। अइसने गिरही ना, टुक टुक। हाँ। तो उहाँ लइहे बाई। हाँ, तो गोदा गोदा होके बिगड़ जथे। संगवारी हो, जब बलकरहच पानी गिरथे ना, त रोड पूरा भर जथे। अउ एक ठन वीडियो में बताए रहूँ, अउ बता देथो आप मन ला, ये रोड पूरा भर जथे। अउ वहाँ से ना, वहाँ से चढ़ के सीधा आहाँ तक आथे पानी ह, ना हो? आथे ना पूरा, पूरा भरा जथे संगवारी हो। तहन अलकरहे दिखथे हमर दुआरी पूरा चीरो बोरो, कचर बुता। अउ घर मन चीरो बोरो दिखथे त मजा नहीं आए संगवारी हो, बेकार लगथे, है नहीं? त बरसात के दारी अउ अलकरहे हो जथे। त संगवारी हो, अपन मन हो गए नहा धो के तैयार। अउ संगवारी हो, अपन मन जावत हन अपन माँ घर, उद्घाटन वर्ष काम है संगवारी हो, तेखर सेती अपन मन जात हन माँ घर, नो? हैं? ए दे मैं, नेहा अउ तन्नू, तीनों तीनों जावत हवन संगवारी हो माँ घर। त तैयार हो गए? हैं? हाँ। चल तो जाबो। हो गए तैयार हो? गऊ। चल ना, तन्नू कहाँ है? चला तन्नू। हैं? अउ संगवारी हो, अभी जाबो ना, त हमन सांझ कन के 4-5 बजे फिर से रिटर्न आबो घर ना। फिर सांझ कन वापस आ जाबो संगवारी हो अपन अमली दिन कला में। कुछ दवाई ववाई काम है, तेकर सेती जावत हवन। ए दे तन्नू, कैसे तय हो गए तैयार? गऊ। तो हो गए ना? चलो तो जाबो। अच्छा, जूता ए दे संगवारी हो, मैं अपन नया जूता पहन रहा हूँ। अब जावत हन अपन मन ह माँ घर। चलाओ पधारो। ते काय धरे सो डब्बा? पेट्रोल है। गाड़ी बर। चल डाल। संगवारी हो, गाड़ी ल घलो पानी पियाए लगथे तब चलथे, नहीं त नहीं चले नो। हाँ। चाबी कहाँ है? ले तो चल, वो पेट्रोल डाल देबे त का कहाँ। खोल खोल। अरे वाह, खोले बर तो सीख गेस। अरे डाले बर गया। तन्नू डाला संगवारी हो, ए दे। ओ दे, दे तो दा हम। चल, मैं हो गए तैयार हो। चलो, चलो, गोइंग टू चिपी कटंगी, खुर्दा कटंगी, दू ठन नाम। चलो संगवारी, वहाँ पास पहुँचथन अउ आप मन ला मिलथन। मारू टोला डहर ले जाबो। हाँ, छोड़ देबो ना। वहाँ ती नहीं जान। त संगवारी हो, देख सकते हो, दे मारू टोला के जंगल के बीच ले जावत हन संगवारी हो, अपन मन ह कटंगी। ये देख सकते हो, कतना मस्त एकदम खाई टाइप से है, पानी भरे हवे। अउ ये देख सकते हो सामने के नजारा ला। ए दे, मैं सब जन बैठे हैं संगवारी हो, ए दे। अभी हवे दूसरा गेम है संगवारी हो, गाड़ी हा। ये देख सकते हो, कतना मस्त नजारा। माँ घर जावत हबन। ये देख सकते हो संगवारी हो, कतना मस्त। ये देख, एमे ले एको गुन एक्सीलेटर नहीं दूं, तब वो ढूली शायद तक है नहीं का। ये देख, ये दे मास्क लगा है, और वहाँ लास्ट में बैठे हैं बे। मैं भी धरो संगवारी हो, लेकिन मैं नहीं लगा। का बर? दिखाए बर नानी है। हाँ, वो तो संगवारी हो, अभी जाथन अपन मन माँ घर, रहो, ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, हमन हा कौन गाँव हवर रे? कटंगी आ जाथन। नहीं आए अभी कटंगी। 1 किलोमीटर बचे हे। अभी 1 किलोमीटर बचे संगवारी हो कटंगी पहुँचे बर। ए दे संगवारी हो, अपन मन पहुँच गए अपन माँ मन के घर में। ए दे हरे हमर माँ मन के घर। अउ ए दे निकालत हवे सब्जी। सब्जी। नानी ह जोरे हबे माँ बर नव। काय काय जोरे? करेला, मिर्चा, करेला, मिर्चा, खरबूजा। खरबूजा। खरबूजा तो नहीं दिखत। का बोलथे, कटहर अउ गोभी। खरबूजा ले गे। कटहर घलो नहीं दिखत। धर के लगिस तनी। लेग दिस। चलो ठीक है। ए दे संगवारी हो, कुछ ऐसे टाइप से दिखथे हमर माँ मन के घर। ए दादा मूत दिस। संगवारी हो, आहत नेहा कपड़ा मूत दिस। ए दे मूतरा मूत दिस। हमन हा के बजे पहुँचे? के बजे पहुँचे? हमन हा 1 बजे पहुँचे ना, अभी 1:30 हो गे ना, 1 बजे पहुँचे। हाँ। ओए, दादू। ओए। कुलू, कुलू, कुलू। कुलू, कुलू। मूत दिस मा। मूतरा है। संगवारी हो, अपन मन इहाँ पहुँचे हन करीब करीब 1 बजे करीब पहुँचे संगवारी हो, अभी 1:30, 1 बजे करीब पहुँचे। मोर दादू। हंसत हे। संगवारी हो, अभी शाम के 5 बज गे, अपन मन जावत हन संगवारी हो घर अमली कला। ये देख सकते हो, सब झन चाय पियत हे, मोर माँ हरे, देख ना कंगली। का होई ता हो? मुंह कान ला भी धोए से, मोर माँ संगवारी हो। ये दे डहर पियत हे। नेहा हा चाय पियत हे, वहाँ दे तनु हा। ये दे हमर दादू सुते हबे। चल त हम घर जाथन ना। आए? घर जात हैं? नहा जाहूँ, माँ बुलाइस हे। कैसे रोबोट वाले दिखत हे? संगवारी हो, मैं ब्लॉग बनात हूँ, मोर माँ हाथ में। एक कटहल के। हंसी में भरपूर। ये देखा, आँखी कैसे कैसे दिखत, टीवी देखत रहे, सो गे रहो। सो के उठे, अहू सोए, सुबह है। हंसते छेगा। और देख, दादू एकदम आराम से सोए हे, आराम से। वहाँ देख, बज गे, 5 बज गे। चल जाबो। संगवारी हो, सांझ कन के 6 बज गे हे। अउ संगवारी हो, अभी जात हन अपन मन घर अमली डीह कला। अउ 1 बजे पहुँचेन संगवारी हो इहाँ। अच्छा, माँ मन से मुलाकात होइस, मस्त बातचीत करे अपन। वहाँ माँ मांजत धोवत हे। अउ अभी घर जाबो संगवारी हो अपन मन। माँ इहाँ आए ना त अंडा रोल, अंडा भुंजिया बनाए रहिसे, सबो झन खाए संगवारी हो। एदे तैयार होवत हे। एदे दादू मेर पाए हबो, हाथ हाथ पिरा गे। एदे नेहा संगवारी हो तैयार हो। चल ब्लॉग ला खत्म करबो। अच्छा ना भाई। हैं, बता ना। ए मेकअप करा संगवारी हो। हैं? खत्म करो। हाँ। अभी घर जाबो। जा, जा। गाड़ी में। हाँ। सनसनाते हुए। हाँ। हाँ, त संगवारी हो, आज के ब्लॉग ला यही पास खत्म करत हन। काली जोहार। एक धर मोर हाथ पिरा गे दई, बिक्कट गरू हे दादू, लेकिन ए ह मोर भाई हे संगवारी हो, ना, ते मोर भाई, ए मोर भाई, मोर भाई। वहाँ दा संगवारी हो, माँ मोर, ए दे रेंगत। चल माँ, हम घर जावत हन। हैं? हैं? रीजन? काली जाबो? ये कैमरा के सामने मारथे तान। हंसे भी तो करथे संगवारी हो, मोर माँ कैमरा के सामने मारथे तान। ये देख बुग्गा, बुग्गा। उती, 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 उती। ये देख बुग्गा। इधर देखो, इधर, इधर, इधर छोटे। चल, चल, ब्लॉग ला खत्म करबो। त संगवारी हो, अभी सांझ हो गे हे, जात ले रात वात घलो हो जी। कह रहा ना हो। अभी सांझ हो गे, अउ डर लगत हे। रद्दा जंगल एरिया ना संगवारी हो, बीच ले जाए लगथे। हो गे तैयार? हाँ, जय पूरा? जोहार। पूरा हो गे? हाँ। त ब्लॉग ला खत्म कर दे। हाँ। हैं? हाँ। त संगवारी हो, हमन ब्लॉग ला बंद करत हन। कल फिर से न्यू ब्लॉग देखे बर मिलही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तब तक के लिए संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।